ಕುಡುಪು ಶ್ರೀ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನವೀಕೃತ ಶಿಲಾಮಯ ಅಷ್ಟಕುರ ನಾಗಮಂಟಪದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ವಾಸುಕಿ ನಾಗರಾಜ ದೇವರ ಪುನಃ ಪ್ರತಿಷ್ಠೆ, ಮಹಾ ಪಂಚಾಮೃತಾಭಿಷೇಕ, ಪರಿಕಲಶಾಭಿಷೇಕ, ಬ್ರಹ್ಮಕಲಶಾಭಿಷೇಕ, ಪ್ರಸನ್ನ ಪೂಜೆ ನಡೆಯಿತು. ಇನ್ನು ರಾತ್ರಿ ಏಕಕಾಲದಲ್ಲಿ ಅಷ್ಟಚತ್ಪಾರಿಶಂಶತ್ ಅಶ್ಲೇಷ ಬಲಿ, ಪ್ರಸನ್ನ ಪೂಜೆ ನಡೆಯಿತು. ಸಾವಿರಾರು ಮಂದಿ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಶ್ರೀ ವಾಸುಕಿ ನಾಗರಾಜ ದೇವರ ಪುನಃ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಸಹಿತ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡರು. गणपतिमवामहे कविं कवीनामुपमश्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पद आनश्वन्वन्नोदभिस्सीदसादानं मण्डलेऽस्मिन् भो गणपतिमावाहयामि भो गणपतिमावाहयामि स्वाहा गणपतिमावाह शेषम् आवाहयामि शेषा इदन्ते अर्घ्यम् दक्षकाय नमः दक्षकस्येदमातरम् इमं बलिं ग्रहाण समस्तय पुष्टादोगानाशयनादय दीर्घायुष्यामुत्रपुत्रान् देहि देहि ॐ धृतराष्ट्राय स्वाहा भो धृतराष्ट्र इमं बलिं ग्रहाण पुत्रान् देहि देहि ॐ वसभिः वोवडिनाग इमं बलिं ग्रहाण ॐ वायवे स्वाहा चंद्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुना जायत ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो एके च प्रतिभीमना नागाधिपतिर्देवो अनन्दो नामनागः नागराजाय ते नमः प्रार्थनां समर्पयामि।